हमारा वीडियो में बहुत बहुत स्वागत बा, बहुत बहुत स्वागत बा। धन्यवाद। कहाँ से आवेला आजन बाजन रो सजना लोग है। कहाँ से आवेला आजन बाजन रो सजना लोग है। कहाँ से आवनी महादेव मुट्ठी में भभूतलियले। कहाँ से आवेनी महादेव मुट्ठी में भभूतलियले। कहाँ बैठई बोले आजन बाजन अवरो सजन लोग। कहाँ बैठई बोले आजन बाजन अवरो सजन लोग। कहवे बैठई बो महादेव झोरी में भभूतलियले। कहाँ बैठई बो महादेव झोरी में भभूतलियले। दुआरे बैठई बो में आजन बाजन आ दुआरे सजन लोग। मारो में बैठई बो महादेव झोरी में भभूतलियले। झोरी में बैठई बो महादेव झोरी में भभूतलियले। काई खियाई बोले आजन बाजन अवरो सजन लोग। काई खियाई बो महादेव झोरी में भभूतलियले। दाला भात खियाई बोले आजन बाजन पुरिया सजन लोग। पुरिया सजन लोग। भांग धतुर चढ़ई बो महादेव मुट्ठी में भभूतलियले। घर में से निकलली गौरा माई हाथ में कलश लिहले। घर में से निकल